अरे कोई नेता भलाई करने वाला नहीं है भाई। तो चुप तो टूरा। हम तो कहिथन, पौवा दिस ते चुपचाप पी के सूत, अउ होश में आगे त काकरो म होय, एक झन के में चपक दे। चल रख बे, मोला तीजा ले जाना हे दीदी ला, देरी होवत हे। ये बड़ी अच्छी बात कही है। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। जाना जाना हे ना, तीजा लाने बर बहिनी घर में जाना हे ना। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, बाद में खजवाना हे। जाना जाना हे ना, तीजा लाने बर बहिनी घर में जाना हे। गणेश चंदा, गणेश चंदा। गणेश चंदा नहीं मांगे जी, होली चंदा मांगथे। गणेश चंदा घलो मांगथे जी। अरे गणेश चंदा ल गांव वाला मन तीर मांगथे जी। आजकल सब चंदा देथे गा। अरे यार, आजकल फोन पे के जमाना है यार, नहीं है पैसा वैसा भाई, जाओ हटाओ। पैसा नहीं है का गा बेचारा। चल गा गुलाल लगा देथन बीच। अरे भैया, बीच बस में लगाहू यार, बोथ बोथ ले मत लगाहू ले। कैसे करथस रे? अरे जल्दी करो न यार, मैं तीजा ले बर जात हूँ, मोला देरी होवत हे। ऐसी मशीन लगाऊंगा, इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। या, ताला लगे हे, दीदी मन कहाँ गे हे? कोन हरे रे, ओकर घर ला झांकत हे, देख तो। चोर, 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 चोर। आवो, मैं चोर नो हूँ, मैं दीदी ल तीजा लेगे ला हूँ। कैसे ताला देवा गे हे, कहाँ गे हे? तोर चेहरा कैसे दिखथे गा? पूरा माटी माटी हो गे हे। पीछे देखो, पीछे। पीछे तो देखो। गुलाल लगाथन कहिके साले मन ह माटी लगा दिस। बहुत बेकार हे साले मन। त कहाँ गे हे नोनी? हमर दीदी मन ह तीजा लेगे बर आ हमें। गाड़ी में तो कहाँ गिस हे, फोन लगा के पूछ ले। अउ लइका मन, भांची भांचा मन कहाँ गे हे वो? ओ लइका मन ला त मती पूछ, खेलत होही एती ओती। हेलो। साले पानी टपका शुरू हो गए। दीदी तीजा लेगे बर आए हन वो। कहाँ हस? घर में ताला लगे, कोनो नहीं है। अरे मैं तो गाँव आए हूँ छट्ठी में, 2-3 दिन लग जाही मोला। त कैसे करबे तीजा जाए बर? एक काम कर, मैं हा करू भात के दिन आहूँ, लइका मन ला लेग जा। ओतेक झन लइका, सब झन ला कहाँ लेगत बनही वो? बस, कैसे हवा निकल गई रे? कहूँ काल के सबो लइका जाबो कहात त, अइसनेच नाटक करथस तेहा। ओतेक झन ला बइठार के मैं कभू चलाए नइ आंव ना। हाँ, त सोच ले, बड़े मैं हरंव, हर चीज के दू हिस्सा होही। सरकार के नियम ला तो जानतेच हस। मोर केहे के मतलब ये हे दीदी, एक झन नइ बने त दू पारी कर लूहूँ, दू पारी में लेग जाहूँ, अइसे कहात हंव, मैं नइ लेगंव थोड़े कहात हंव। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। लइका मन ला नवा रायपुर घुमावत लेगबे, अब्बड़ दिन के घूमबो के शौक मरत हे। हाव, हाव, ले ठीक हे। रास्ता लंबा हे, लइका मन ला नाश्ता पानी तको करा देबे। मैं सब समझ गेंव, ओकर लिए ते बिल्कुल बेफिकर रह। ले चल रखत हंव, कुछु परेशानी होही त बताबे। ले ठीक हे दीदी, त मैं रखत हंव। यहाँ का भांची भांचा हे दादा, जान ला ले दिही काकरो। अभी तो ये शुरू होए गा, पिक्चर तो अभी बाकी हे। भांची हो, तुमन ला तीजा जाए बर कहा तुहर माँ हा, लेकिन तुमन मत जाव, मैं तुमन ला पैसा देवत हंव, ठीक हे? ये तो पहली पैसा। ये ले। पूरा सब झन बांट लू, हैं? ले ठीक हे, त फिर मैं जात हंव, हैं? नहीं, नहीं, हम नहीं जाबो जीजा। दे फिर पैसा भैया, नहीं मानत। पैसा कोन दे हे तुम्हार? मामा दे हवय, अउ तीजा नहीं लेगत हे, मांगत हवय। रुक जा, मैं फोन लगात हंव। ते कोन ला फोन लगात हे वो? मैं मम्मी लगा। काबर लगाहूं किथे फोन? काबर नहीं लगाबो, हमन ला सब झन ला तीजा लेगे के होथे, नहीं लेगत हे। पैसा दे ले, सब वापस धरत हे। दे मोबाइल ला। रुक, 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 भांची, ये मजाक करत रहे। चलो, सब झन चलो, भइगे। बस, हवा निकल गई। एक आध ठन बाटल वाटल ला लेन वो। पानी वानी, प्यास लागे नहीं बा। ए दादा, प्राण ले दिही दादा, ये भांची मन नहीं बचाए। पहली ले केहेंव गा, पिक्चर अभी बाकी हे कहिके, देखेस? हे कुछ, हे कुछ करके दिखाना है। रुक ना गा, रुक ना गा, स्पीडिया मांगेगा। ओतना रुके ल कथन गा, रुकत तको नहीं, स्टेडियम देखबो कथन त। एला काय देखबे वो? ये गुल्ली डंडा खेलत का भारी चीज थोरे स्टेडियम ह। ते नहीं जानस गा, के करोड़ के बने तेला, हमन घूमबोन। देरी होवत न वो, बात ला समझे कर, मोला वो आए बर हे। रुक ना गा, समुंदर देखबो। नहीं, तेती वाला। अच्छा, समुंदर ला देखबो? नहीं, फिर मम्मी ल फोन लगाहूँ। ले यार भैया, रोकत हँव, चल, ठीक हे। गड्ढा हे, ओती मत जान वो, बुड़बुड़ा जाहू। ये तो हमार रोज के खेल ए गा। बादल, वर्षा, बिजुली, सावन को पानी। गुंजा, मोर गुंजा, आगे तैं नंदिया के पार। चलो न वो, के घंटा ले वीडियो बनावत रहू। रुक न गा, एक कन जाबो नहीं ते। भूख लगत गा, ले नाश्ता करवा। ए, 2 मिनट में घर पहुंच जथन नोनी। आए जबरन नाश्ता करहू। फोन लगाहूँ मम्मी ला। ले चलो और भाई चलो। चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। चार प्लेट समोसा दे दे गा बना के। अपने पास जो चीज है ना, वो दुनिया में किधर भी नहीं मिलती है, सिर्फ अपने इलाके के जंगल में मिलती है। सब झन अंदर आवय, मैं कपड़ा बदलत हूँ। कतका टाइम आत बे भांचा? अभी पहुंचत हन दे। अब मजा ही मिल के खेलबो है। हाँ। अबे तेला खोले मजा, अच्छा मजा आथे देखे। या, ते काय करत हस ए जगह जी? जा घर अंदर चल, मैं दूसरा ट्रिप मारे जात हूँ। कइसे करथस रे? साले पंचर हो गे रे, पता तो नहीं चलिस साले मोला। भांचा, हमन एक से एक खेल खेलथन। हमन रावण मारथन। वो कइसे? चल, मैं बतात। चल। No, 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 no. कर मेरे को जानता नहीं है ये। एला कइसे करबे बे? ए तो मामी साड़ी ए। एला तो रावण बनाबो बे। ए धर, मैं डंडा लानत। ना, ना तो जान काला देखथन। कइसे करथस रे? चला बे, साड़ी लपेटा। एल बे लपेटा। एल बे लपेटा। एल बे लपेट उगुला। मैं नहाते जा। एल बे उगुला लपेटा। ए तो रे बन गे, जलाओ। गिरी तो। बड़ा हरामी हो बेटा। ये फंस गया सीएम। हम जात हन रे दादा, हमला बिकट डर लागत हे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। कइसे पैदल आत हस गा? अरे गाड़ी मोर पंचर हो गे रे भैया, मैं काला बताऊं। तोरे भांचा खोले गा, हवा ल पंचर नहीं होए। अभी जा न अंदर, तोरो हवा निकलने वाला। ये काय करत हो रे? हवा बनात हन गा। काय बनाओ रे? 10 ठिक साड़ी के। 10 ठन साड़ी? कहाँ पहुँचा है? पेटी ला निकाले। 10 ठन ले ज्यादा साड़ी हरे गो, कम नहीं होही। खत्म। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। गुड बाय, गया। तेरी क्यों हवा निकल गई ढोंडू? जिनकी होती है बहना, वो भाई किस्मत वाले। हेलो। अरे, बने पहुँचे नहीं, कहीं परेशानी तो नहीं होइस रे? कोई परेशानी नहीं है दीदी, आराम से पहुँच गए घर में हमन ह। टेंशन के बातें नहीं है। बने बने पहुँचे हस त तोर आवाज कइसे वापस आवत रे? वो का है ना, मुँह में थोड़ा से कचरा पड़ गए है, तेकर सेती आवाज ह थोड़ा से बदल गए है। हाँ। ते कइसे करथस रे? सबके आँखी में कचरा परथे त तोर मुँह में कचरा परे हे? कचरा थोड़ा बड़े वाला है, वो आँखी डहान ले पड़ी तहन मुँह डहान ले निकल गए। बस, हवा निकल गई। भइगे, रखत हँव, तोर बात मोला समझ नहीं आय।